विगत कुछ दिन पहले तराई क्षेत्र कर नक्सलबाड़ी कर हाथी घिसा क्षेत्र में एगो आदिवासी बेटा सुधीर नगेसिया कर हत्याकांड हुई रहलक। ये हत्याकांड कर विरोध में और उकर परिवार कर साथ में भेंट करे लागिन आज दिनांक 24 जून के डुवर्स तराई कर तमाम संगठन मन एकजुट हुई के मृतक कर परिवार कर सदस्य मन से भेंट करे के लिए जाई रहे। प्राप्त जानकारी अनुसार संगठन का सदस्य मन आने वाला दिन में दोबारा फिर से ऐसा घटना केकरो से नहीं घाटे कर लागिन एगो रैली करे कर भी बात कर लें। साथ ही साथ संगठन का सदस्य मन कहलें कि मीडिया जे की हत्याकांड के सिर्फ एक तरफा देखा थे, मीडिया सिर्फ उ मन कर घर में जाते जहाँ तोड़फोड़ हुई है, लेकिन उ घर में नहीं जाते जहाँ एगो घर कर चिराग बुझ गेलक, जहाँ एगो बेटा कर मृत्यु हो गेलक। ये दुख कर पहाड़ कर समय में ये घर में कोई भी पूछे के लिए देखे के लिए नहीं आवोथन कहते हुए संगठन कर सभी सदस्य मन सुधीर नगेसिया कर हथियारा मन के कड़ी से कड़ी सजा कर मांग कर लें। आज कर ये दिन में डुवर्स तराई का संगठन में से अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य मन, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन, डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी, भारतीय मुंडा समाज और अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर साथ में और भी बहुत सारा संगठन में उपस्थित हो ही रहे। देखो पूरा रिपोर्ट। सबको जोहार। मोर नाम कृष्ण खड़िया है, मैं मैट्रिक ब्लॉक पर हूँ और उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के प्रेसिडेंट हूँ। और साथ ही आई जी सुधीर दाकर अंगना में आवे के एक उद्देश्य है कि आज कहीं ना कहीं आदिवासी समाज एगो बहुत ज़्यादा मतलब के अत्याचार के मुख में मतलब पड़ जाते हैं और कहीं ना कहीं हमें संगठन में संगठित रही लेकिन समाज में संगठित नहीं हो सकते, तो उस समाज में भी हमें संगठित आही दर्शाए के लगे मैसेज दे कर कम से कम प्रशासन के एगो मैसेज जाओ कि तराई डुवर्स में, तराई हो डुवर्स हो या फिर भारत के कोनो कोना में अगर आदिवासी के ऊपर अत्याचार हुई तो आदिवासी एक जगह आहे और हमें प्रशासन के ऊपर भरोसा भी करेला, देश में कानून है के ऊपर भरोसा भी करेला हमें। सबसे पहले सबके जय जोहार, जय आदिवासी। आज कर विशेष जो बैठकी रहे हमरे डुवर्स से आए रही, हमरे कर विभिन्न संगठन साथ ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले हमरे सब कोई आए रही। और जे तराई में जे विजयनगर जे गांव है वहाँ कर जे भाई हमरे कर सुधीर नगेसिया के जे लेके बेरहमी से ओके पीट के मार के ओके मर्डर करे लग और ओकर मर्डर कर ले के जे आक्रोश जे हुआ कर आदमी मन जे हमारा आदिवासी समाज जे रोड ब्लॉक कर लें, तोड़ फोड़ कर लें और ई घटना कर ले के जे आज आदिवासी समुदाय कर एक व्यक्ति कर ऊपरे इस प्रकार कर अत्याचार होएला और इस प्रकार कर अत्याचार होए कर बाद हमरे कर आदिवासी समाज जब ओके प्रतिवाद पूछे के लिए जाए तो से बेरा तोड़ फोड़ होन, वो मार के मारे कर कोशिश करल जाएला और उमन के विभिन्न तरह का गाला गाली करल जाए। उकर बाद जब तोड़ फोड़ होएला तो वहाँ कई सारा मीडिया हमरे देखली जहाँ से उमन नेगेटिव बात के दिखाते हैं कि उमन तोड़ फोड़ कर लें, उमन चोरी कर लें, उमन पैसा लूट लाएँ, इस तरह कर एलिगेशन लगा के हैं। तो ये सारा सर बेबुनियाद है कि झूठा है कि काले कि कोई भी आदिवासी समाज आज तक अपने से केकरो घर में लूटे के नहीं चाहें, केकरो घर चोरी करे नहीं चाहें, केकरो झगड़ा तक नहीं कर रहे हैं, लेकिन आज आदिवासी समाज के ऊपर इतना बड़े आघात, एक व्यक्ति जब पूरा परिवार कर पालन हरा रहे, उकर एक तो छुआ है 4 साल कर, उकर बुढ़िया हर गर्भवती है, वो महिला कर एक पति एक घर कर संसार जब एक गार्जियन कर देहांत अगर हो जाला ओके बेरहमी से पीट के ओके मार के मोराई देवल जाला, उस जगह इस प्रकार कर उमन कर ऊपर एलिगेशन लगाल जाए कि उमन आए के यहाँ हमला कर लाए और सोना चांदी लूट लाए के हैं। लेकिन आज इस प्रेस बाइट के माध्यम से मैं ये कहे चाहूँ कि केकरो अगर संसार अगर उजड़ जाएला, अगर उसका परिवार बिखेर जाएला तो उ जगह ओकर अगर संबंधी ओकर घर वाला का कर पाए, उनकर आरती तो नहीं उतरा पाए नहीं। तो से लेकिन आज आदिवासी समाज पूरा आक्रोशित कर लेके पूरा डुवर्स और तराई कर आदिवासी समाज इकर से आक्रोश है, पूरा भारत कर आदिवासी समाज आक्रोशित है। अगर इकर लेके प्रशासनिक सही ढंग से ओकर अगर निर्णय नहीं करते और जेमन दोषी हैं जेकर सजा नहीं होते तो इकर लेके पूरा तराई और डुवर्स में आंदोलन है। ये बात क्या हमें मीडिया के माध्यम से जनाए देख चाहिए। जय जोहार। जोहार, मैं आशा उरांव लामा, खोलकापाड़ा पंचायत समिति नंबर 8 से मैं निर्दलीय के रूप में मैं खड़ा हुई हूँ। मोर चिन्ह है के फड़ुआ और मन ये फड़ुआ चिन्ह में वोट दे के मोके विजय बनावा ताकि मैं आने वाला दिन में और भी अच्छा काम कर सकूँ। जोहार। जोहार, मैं मनोज भुजेल इबेर लुकसान और आंगड़ाबासा 1-2 ग्राम पंचायत क्षेत्र से जलपाईगुड़ी जिला परिषद कर चुनाव लड़ा थो। हमरे 34 बছर सीपीएम के शासन व्यवस्था के देख ली और वर्तमान टीएमसी कर शासन व्यवस्था के भी देखा थी। एक बेर भारतीय जनता पार्टी के काम करे एक मौका देवा और इबेर कर जो पंचायत चुनाव है ये कमल फूल छाप में वोट दी के हमरे के सब जितावा, हमरे काम करके देखा। जोहार।